जय जोहार संगवारी हो, तो मैं हूं आप मन के दोस्त सीजी टूर ब्लॉगर। अउ आज की वीडियो होने वाला है बहुत ही खास, काबर कि आज हमन आप मन ला वीडियो में दिखाने वाला हन कि कैसे आज भी हमर छत्तीसगढ़ के ग्रामीण अंचल में घर में जो चावल आटा के जो पापड़ हे, वो कैसे बनाए जाथे। तो आज मैं आप मन ला दिखाहूँ घर में बने वाला चावल आटा के पापड़ कैसे बनथे अउ कैसे बनाए जाथे अउ का का लागथे। तो चलो शुरू करथन ये वीडियो ला। तो ये जो आप मन देखत हव संगवारी हो, ये हरे घोल, जेला या कहे बैटर बोलना, अगर इंग्लिश में बोलबो तो। त एला घोल बनाना हे, चावल आटा ला भिगा के रखथे चावल ला, फिर ओला आटा जैसे पीस के ओला एक लेप बनाथे, फिर ओम थोड़ा से कहा जाए तो हल्का से खट्टा भी मिला देथे अउ फूड कलर भी डाल सकथव अगर आप मन रंग बिरंग के पापड़ बनाना चाहत हव। साथ में स्वाद अनुसार तिली वगैरह भी डाल सकथव। तो जैसे कि आप मन देखत हव, पहली अब ओला, जो बांगा बोलथे हमर छत्तीसगढ़ी में, ओमे कपड़ा बांधे गे, फिर ओमे गरम जब पानी उबले लग जथे, फिर ओमे जैसे चीला बनाथे वैसे बनाथे वे हमर दाई मन ह, दीदी मन ह। अउ ओकर बाद फिर ओला थोड़ा देर भाप में पकाथे, अउ जब भाप में पक जथे संगवारी हो, तो ये देखो, ऐसे एला निकाले जाथे बड़े सुंदर ढंग से। खैर, यह टूट गया, दूसरा वाला बनाही ते बहुत अच्छा बनही लागत हे। तो चलो, दूसरा नंबर के देखथन कैसे पापड़ ला फिर से बनिस तेला। ये देखा, ऐसे खोलिस, फिर पापड़ ला मस्त चीला जैसे बनइस, फिर एला ढांक दिस। ढांके के थोड़ा देर बाद जब थोड़ा से हल्का से पक जथे पापड़ ह, तो ओला निकाल लेथे एक बांस के पतला सी लकड़ी के मदद से। ऐसे ये लगत बहुत अच्छा बनही लगत हे। ये देखा, फिर एला ऐसे अपन रख देना है, जेला का बोलथे, पर्रा बोलथे तेमे, काबर कि एमे अच्छा बनथे निकालत बाद में। फिर ओकर बाद ओला सुखा देना है। जल्दी निकालना। त ये देखो संगवारी हो, आप मन के सामने बन के एकदम रेडी हवय सुग्घर चावल के पापड़ ह। ये पापड़ अभी हल्का से नमी हे, फिर एला थोड़ा देर के लिए अउ सुखाबो धूप में, त अउ जोरदार पकही। त अभी यहाँ से पर्रा से एला हटा के हमन एला जो पलंग वलंग हे, जेमे कुछ कपड़ा बिछा के कर सकथन, ताकि अउ अच्छा से सूख जाए धूप में, कुछ इस तरह से। ये देखो संगवारी हो, अब ये सूख गे पापड़ ह लगभग, अब कतना सुंदर दिखत रंग बिरंग के पापड़। ये जो आप मन ला रंग बिरंगे के, ये देखो तिरंगा छाप पापड़, ऊपर में मस्त केसरिया है, सादा है, हरा है। ये पापड़ जब जो मेन एकर घोल तैयार करथे ना दोस्त संगवारी हो, वही टाइम में थोड़ा से फूड कलर डाल दे जाथे, ताकि ये रंग बिरंग के बढ़िया पापड़ सुंदर बन जाए। अब जब ये पापड़ सूख जही, ओकर बाद फिर मस्त तेल में एला फ्राई करो, फोड़ो, बहुत ही सुंदर और बहुत ही टेस्टी लगथे। त चलो देखो, फूटे के बाद कैसे दिखथे सुंदर पापड़ ह। मोला लगथे आप में से बहुत आदमी ला ये पापड़ बनाए ला आ जात होही, या नहीं भी आत होही, त आप मन में से बहुत अकन आदमी ह ये पापड़ ला खाए हो कभू ना कभू, मांदी में, बारात में, कहीं सगा घर जात होती हैं। त चलो संगवारी हो, यही करे साथ में ये वीडियो ला कंप्लीट करथन। मिलथन एक बहुत ही अच्छा वीडियो के साथ। तब तक आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो। धन्यवाद।